गणेशाय म्यूजिक प्रेजेंट ऐसन समय आई हाथ जतल बा कोनो न काम होला दिल में सजल बा। सुनिए नीतीश चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। ऐसन समय आई हाथ जतल बा कोनो न काम होला दिल में सजल बा। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। सैया जिलों के डांग में फसल बा। सैया जिलों के डांग में फसल बा। करी सुनाए भाई वायरस के नाम सुनी कोई नहीं डेराई। वायरस के नाम सुनी कोई नहीं डेराई। कोनो ना काम करी सुनाए भाई वायरस के नाम सुनी कोई नहीं डेराई। घर में रहल नहीं जाता है भाई सर्दी और छींके खांसी वायरस बाई। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। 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 राइटर 36 लिखे जोरी के गीत हो काके सुनावे बिकी देशवा के रीत हो। काके सुनावे बिकी देशवा के रीत हो। राइटर 36 लिखे जोरी के गीत हो काके सुनावे बिकी देशवा के रीत हो। लागता डर बड़ी दिल मोरा कहाँ पे पहिले बात भाई सुनो न साथे। सोची के दैया मोर गलल बा सैया जिलों के डांग में फसल बा। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। ऐसन समय आई हाथ जतल बा कोनो न काम होला दिल में सजल बा। सुनिए नीतीश चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। ऐसन समय आई हाथ जतल बा कोनो न काम होला दिल में सजल बा। सुनिए नीतीश चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। सुनिए मोदी चाचा जी सैया जिलों के डांग में फसल बा। बजरंग रिकॉर्डिंग स्टूडियो मीरपुर।